अइसन पूस के महीना रानी, DJ Pawan exclusive. लागत हवय बड़ जाड़ रे। या बड़े कइसन खुश लगत हे। का होगे बड़े, भारी खुश लगत हस। सुन ना, सुन ना, बोल ना, बोल ना, सुन ना नानचुन, सुन ना, बोल ना बड़े, सुन ना। अब तो बता। अब बतात हँव, बतात हँव। जल्दी बता। बोले, एक साल बाद देखेंव ना, अभू उसनेच के उसने हे। हाँ। अब मैं सोचत हँव। का सोचेस बड़े? ये सोचत हँव कि अब दूसर के चक्कर म नइ पड़ँव। हाँ, ठीक सोचेस बड़े। वइसे कोन हरे वो? मोला त बता। नइ जानस नानचुन? नइ जानँव। मोर ओ साल के सेटर। मैं कोनो सेटिंग के बात कहत हे, कहत रहे, सेटर की दिस। ठंडा के दिन में तो घाम तपे के मजा तो कुछ अलग हे एकदम। बड़े एक ठी जादू दिखावँव मैं। हाँ, दिखा ना नानचुन। देख, मोर हाथ में कुछु नइ हे, ठीक हे? हाँ, नइ हे तो देख, मोर मुँह ले धुआं निकाल। एला कहिथे जादू। हो कर दिया रे। मैं तोला दिखावँव जादू। हाँ, बता ना बड़े, बता। देख, मोर हाथ में कुछु नइ हे, मोर हाथ गरम हो जाही। हाँ, नइ हे। होगे नी गरम, एला कहिथे जादू। क्या कर रहा है फंटर? आज तो काटूँ। किसको काटेगा रे बाबा? आज तो काट के रहूँ। अरे काटने वाटने का बात मत बोल रे बाबा। हाँ ठीक हे, डर्रा गेस त नइ काटँव। बोहात आँसू ला तो सब झन पोंछथे। वो तो सब करते हैं रे बाबा। बोहात रेमट ला कोनो काबर नइ पोंछे यार। देख, बोहात करना। ओती हटा रे बाबा। वही पोंछ रे बाबा, अपन नइ जानत, भगे अपन। अब डॉक्टर ला पूछा जाए दादा, ये रेमट कइसे बंद होही? हेलो, हाँ जी डॉक्टर, मोला ये जानना हे, मोर रेमट कब बंद होही? मैं परेशान हो गया। ये बता, अभी तोर रेमट कइसे हे, मोटा हे कि पतला हे? अरे का बतावँव डॉक्टर, ये तो पानी तको पतला हे, एकदम बोहात हे, देख ना, ये दे। ते एक काम कर, एक ठी डब्बा में भर के ना तोर रेमट ला ला, मैं देख के दे दूँ। हाँ डॉक्टर, अभी चल आत हँव मैं, ठीक हो जाना चाहिए। तो सब ला दे देता हूँ पंचावड़ी, सब थोक थोक प्रसाद पा लिही। आज मुँह एकदम सिट्ठा सिट्ठा लगत हे। ये ले काका पंचामड़ी रो। वाह, मस्त लगिस हे बेटा, अभी मुँह कका ल दे रहे, बाबू मन ला तको दे दे। जा, अउ मांगे हूँ कहत रहे ते तो चल दिस रे। अतना हो जी कहते, भैया अब ज्यादा नहीं निकालना था। चल, चले जा डॉक्टर ले। बेटा कहाँ जाथे? कहाँ जाथस बेटा? डॉक्टर करा तो जात हँव काका। वो का हलावत जाथस बेटा हाथ में रे? ये तोर देखे के नोहे काका। अरे दिखा ना रे बेटा तहूँ हा। ले काका, इतना जिद करत हस बा। ना दिखा। या पंचामड़ी। ये तो कागले का ड्रेस बेटा ते तो। अरे काका, ये पंचामड़ी नोहे को? वाह, मैं नहीं जानूँ बेटा, जिससे तो बड़े दिस मोला। नोहे काका। खानी को। बेटा, फेर ये ह ओकर ले थोकन खट्टा लागत हे रे। ओकर के शक्कर नी डाले ना काका। हाँ, ओकरे सेती हो सकथे। ये लो खाबे ते, ये ले। या, ये ते भी खाते हैं, स्वाद आत रे। लागथे टूरा रेमट खवा दिस रे। मार, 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 मार। अरे यार, तोला नहीं कहे यार, हला मारे कहे। ये मारे बात। अरे, हाँ, देती जात रहे यार। मारे का तो मारे होगी। अरे यार, चलो ना, पानी एकदम ठंडा लागत यार, चलो नहाबो। 4-4 घंटा होगे बइठे बइठे यार। रुक ना यार, एक आध कन तब नहाबो। अरे सुना जी, मैं बतात हँव एकदम आसान तरीका, 3 मिनट में नहा दूँ। जल्दी बता, आसान तरीका जल्दी बता। एकदम आसान तरीका जी, मैं बतात हँव, तुमन बस मोर डाहर ला देखत रहा, बस मैं बतात हँव। अरे यार, तो पहले छोड़ ना, ओती ल देख, पहले ओती ल देख। बस तीनों झन ना मोर डाहर ला देखा, बस तुरंत बतात हँव तुमन। बे फोकस ओती करना, कते कर। चल मैं करके दिखा देता हूँ तुमन ला, ठीक है? ये झिल्ली पहिर के नहाही तइसे लगत हेवय। ते ही सोचत हस ना कि झिल्ली पहिर के नहाही कहिके? नहीं। यार, मैं सोचत रहे हँव, कइसे ते जान रहे यार? अरे, मैं मन के बात ला जान डारता हूँ यार। मोला लगत हे चुंदी ल फिंजोही तइसे लगत हे। हाँ, अब ते सोचत हस ना चुंदी फिंगोही कहिके? नहीं, वो भी नो है। अरे, दोनों के मन के बात जान लिस, लगथे कुछ नवा दिखाही, शूटिंग करे जाए। शूटिंग वूटिंग मत कर बेटा, मैं लाइव दिखाता हूँ, ते लाइव देख ना का। ए ले भैया, नहीं करन शूटिंग, जल्दी बता। हाँ, और मोबाइल वाला अपन अपन नीचे में रख दे रहा, काबर मोबाइल से खतरा है। हम तो रख दे रहे भैया। हाँ, मैं भभूत देता हूँ, तुरंत एकदम ठीक हो जाही, तुरंत गरम हो जाहू तुमन। हाँ, दे रे भैया, जल्दी दे, जल्दी दे। हाँ तो जी, मोर एक ठी काम कर तो जी। का हो गे गुरुजी? ये भभूत ला ना वो तीनों झन ला बांट के आ, ठीक है? हाँ, हाथ ला बंद कर लेवा अउ ना आँखी ल मूंदे रहा। No, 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 no. आज के जुगाड़ हो गे भाई, चले भागे जा। ये तो इसने बढ़िया ठंडा लगत रे। हाँ, देख तो, देख तो। अरे, मोबाइल गायब। कहाँ गया? कहाँ गया मोबाइल? हाँ। कहाँ गया मोबाइल? हाँ, हाँ, कहाँ गया? कहाँ गया? अरे भाई, जल्दी नहाओ, जल्दी नहाओ, आज तो कांदा धर डरे ना, बाद में नहाहूँ। हाँ यार, नहाबो यार, का करबो, पूरा लुटाई तो गेन। तो जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, वीडियो कैसे लागिस हे कमेंट करके बताओ। और हाँ संगवारी हो, अलवा जलवा बनाए हँव, ओतेक ज्यादा बनाए नहीं, अभी सीखत हँव। तो संगवारी हो, एक लाइक कर दो। और हाँ, अगर आप मन नवा मोर चैनल ला, तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दिया, ताकि वो नवा नवा वीडियो आही तो आप मन ला पता चल जी। और हाँ संगवारी हो, शेयर करे बर झन भुलाहू। इसने हंसत रहा, मस्त रहा। और संगवारी हो, इसने मया दुलार देत रहो यार। त अउ मिलथन नवा वीडियो मा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।